बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुर सुहिणी दास्तान ॾहूं। साहड़ धारा सुहिणी आधूती आहे, साहड़ धारा सुहिणी आधोती आहे, कुंझियूं जो काहे पासे तहीं पाक थिए। साहड़ धारा सुहिणी निसोरी नापाक, नजासत नाहे करे उन्हीअ जी ओताक, हुजे खीर पियाक पासे तनी पाक थिए। साहड़ धारा सुहिणी हीअ तां जुनबी जोए, हिन पाणीअ सी पंहिंजो मूर न मथो धोए, जे पिरीअ पासे होए त तोॾीअ कर तड़कियो। साहड़ धारा सुहिणी हीअ तां जॾी ज़ाल, तोॾीअ तप शुरू थियो है हीणीअ जे हाल, जुखी रीअ जमाल अघी थी आहूं करे। साहड़ धारा सुहिणी आहे में आज़ार, ॾम पासे में ॾुखंदो सिहत वटि संघार, तोॾीअ संदे तन जी दवा में दीदार, जे पसे मुंहुं मेहार त सिघियाई सघी थी। मतां घिड़ी सुहिणी अॼु दरिया में दम, कारी राति कुननि में कहिड़ो अथई कम, मतां जागी ॾम पुछे पाड़े वारियूं, पुछी पाड़े वारियूं को करींदो ॾम, कारी राति कुननि में इहो कायारनि कम, इहो हॾो ऐं चम, घोरियो मुंहुं मेहार तां। ॾिहाड़ी ॾमर करे मोहबत मथे मुंहुं, तंहिंखे अची तूं पिरीअ कोह न पलीअ, जा हुई जीअरी विरची न वेठी, वञी भूए पेठी सिकंदी खे सॼणे। जा हुई जीअरी वेठी न वे सांद, वेई लहरीअ फांद मुयाई मेहार ॾे। वर ऊंदाही रातड़ी चांडोणी चांडा, ओड़े मेहारां मोहम्मप सां को ॿियो। सदा पुछ मसोड़ी ऊंदाही अध रात, पिरियां ॾे पिर भात वाऊं ॾेठारी ॾेह खे। साहड़ सुकीअ में थियो पाणीअ में पुनूं, संदो कच कुनूं तरी तरंदो केतिरो। जॾहिं ॿुॾियूं जे सुकीअ जे साबाह में, साहड़ तनी खे ॿेली ॿिन्ही कंदीअ, सुकीअ ॿुॾनि जे साहड़ ॾानी तन जो, लहरनि सिर लतीफ़ चए कुल्हनि चाढ़ियो ने, जे पुछनि पंधु परे तन उमाणे ओॾो करे। न ढोरीअ न नंढ साहिर ॿोड़ी सुहिणी, अखियुनि में उकंड मुईअ खे मेहार जी। सवें साहिर ॿोड़ियूं मुंद ॿोड़ियो महिराण, वह विञायो पाण हणे कंधु कपनि सी। सवें साहिर गजनि त सहज न मटे सुहिणी, के नीह छिॼनि पर तहीं पिरियनि सी। सभेई सींगार मुंद मरंदे छॾिया, ॻिचीअ वारियो ॿांहड़ी वहे साण वछार, लुत्फ़ साण लतीफ़ चए सिघो रस सहार, इश्क जे आधार पार सुहायम पिरीअ जो। इश्क जे अमीक मां चुको चखियाई, वेहण तंहिं वेह थियो घर ॿार घोरियाई। इल्लल्लाह आसण करे शरीर सोझियाई, मन अरफ नफ़्सहू फ़क़द अरफ रबहू ॾीला ॾिठाई, पिरतां पीताई मंझां सिक साहड़ खे, मंझां सिक साहड़ खे पिरतां पीताई, तुरहे संदीअ तार में रिथ न रखियाई, ॿंधण जे ॿधण जा सभु छिकीअ छिनियाई, दरिया सॼो दम में लणसी लंघियाई, पिरतां पीताई मंझां सिक साहड़ खे। कुभूं मंझि कसाब जे वहण अची वेलो करे, अचेसि न ओसाफ़ रती रेजन सिंजरे। भूंइ ते भोरो सीअ जे वहण अची वेलो करे, संग पचंदे सीअ कानूं काया न छॾे। न नानाणीअ खटियो न की ॾाॾाणा, वॾाई वड़ थिया मूसी पिरियनि जे पारां। सावण लहरियूं रेज वण टिण वारीअ वार, मूसी भले भाल कया इन्या ई अपार। अॼु पिणु अखड़ियूं पेयूं पार पिरियनि जे, मूंखे महबूबनि जूं चुणकनि मंझि चढ़ियूं, जे मेहार खे मिड़ियूं से लहरनि लोॾियूं की न की।
हुयसि मंझि अमुन इश्क उथियारियसि ओचिती धराड़ की धुन सऊं सुहाइम पेचड़ो अहिड़ी तान हुयासि इश्क उथियारियसि ओचिती पधर पोइ पियासि सतुर सिक विञायो सती थियुमि सुहिणी लंडी थी लुॾेज चयो करे चघ जो आधीअ राति उथेज रेही ॿार ॿुॾेज ढकण में डुक भरे वाई आयल पुनियूं मां मूं मुरादूं पुनियूं जहिड़ी पिरियां ॻाल्हड़ी तहिड़ी ॿी न का किजे त कोॾ थिए सुॼे त सीबाए वेह दाता जे दर ते शुकुर जंहिं सुहाए कान्हे हद हमद जी त करियां लालण लाइ ॻणियो ॻणियां केतिरियूं वॾियूं वॾा याए सो मुंहां मूर न सपिजे जेकी तो जुगाए तो सञियूं तो संदियूं सिकनि तो ई साए उञ तुंहिंजीअ उञियूं लुछनि तो ई लाइ दिलि दाहुन रे न रहे मूंखे माठ जुगाए वाई बी लड़के लहू न सुञातो रांदि भायाई राज़ खे अंधो उलूहियत खां आहे इहो उमातो सभा सोन शुमार में जो लेखियां अॼु लाथो पेयसि सहव सैयदसी थियुसि निमरूदसी नातो वाई टी ॾातर वेंदी मुद मेहार ॾे मथे लहर न ॻाठ न घड़े न सुहिणीअ न को ॾोह कुंभार घुरिय तुंहिंजे घेड़ी आणे मथे आर वाई चोथी अदाए बांधी ॿेटनि वारा ए रेटनि वारा किथे पिरियनि पार कंधीअ कंदुम कारणी साहड़ जाम सतार कंधीअ संदुम कारणी साहड़ जाम सतार साणी थींदो सीर में मदद मूं में हार ॾातर मूं ॾेखारीअ दोस्तनि जो दीदार माण्हुनि लेखे मेहणूं साहड़ मूं सिंगार वल्लाह वलम सुर सुहिणी पूरो थियो।